सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्र सदन में पेपर लीक मामला में चर्चा लेल हे तैयार, बाकी विपक्ष शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान के इस्तीफा पर अड़ल हे। सोनम वांगचुक सरकार से कैलन है अपील कि प्रदर्शनकारी पर कोई तरह के कार्रवाई न कैल जाए। दिल्ली के बाद पटना में भी गांधी मैदान से लेके सीएम आवास तक कैल गेल प्रदर्शन। राम मंदिर में अब 5 गो संत के देखरेख में धार्मिक काम के होए संचालन। कैमूर डीटीओ ऑफिस में जुर्माना के पैसा में होवा हल लूट बटाई, 15.96 करोड़ के है घोटाला। सुपौल के एगो स्कूल में मिड डे मील में बिच्छा मिले से 100 लइकन के हो गई तबीयत खराब। अमेरिका रोजे ईरान पर बरसा रहा है बम, ईरान भी पाछे न हट रहा है। लइकन लेल फ्रांस में भी सोशल मीडिया बंद कर देवल गेल। लाल सागर में सऊदी अरब के 3 गो तेल टैंकर पर कैल गेल हमला। अमेरिका जेनेरिक दवाई पर 200% टैरिफ लगैलक। गया जी प्रभावती अस्पताल में आधुनिक लैब के सुविधा उपलब्ध हो गई। 100 से ऊपर तरह के जांच यहाँ करावल जाए। वजीरगंज के बुधौल गांव में मिनी गन फैक्ट्री के पता चलल, जहां से 3 गो राइफल, 2 गो कट्टा के साथे 10 गो कारतूस पुलिस कैलक बरामद। गया मुफस्सिल के राणा नगर मोहल्ला में दीनादीनी 40 लाख रुपया के जेवरात लेके चोर हो गलन फरार। घर के मलकिनी अपन लड़का के लावे रोड पर गेल हलन। एटीएम कार्ड बदल के ठगी करे वाला गुरुआ से एगो युवक के धर दबोचल गेल। जीटी रोड पर कोयला लदल ट्रक पलटे से कारू मिस्त्री के चप के हो गेल मौत। पहाड़पुर में राजधानी एक्सप्रेस से टकरा गेल एगो बाइक। आओ अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रमंडल खेल आज से ग्लास्को में 32 बच्छर में ई सबला छोट होत आयोजन। जिम्बाब्वे के साथ ही पहिल का 1 T20 match आज से, जकर ओपनिंग सूर्यवंशी करतन। 5वां वनडे में वेस्ट इंडीज न्यूजीलैंड के हरालक तो बाकी सीरीज न्यूजीलैंड 3-2 से जीत लेलक। मेडल और नौकरी पाव के तहत बिहार में 161 गो नौकरी भेटायल। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।